मैं सबके तारुफ के तौर पे बता देता हूँ। मेरा नाम आप जानते हैं, जावेद मलिक है। मैं डेमोक्रेसी रिपोर्टिंग इंटरनेशनल का डायरेक्टर हूँ। मेरे साथ मैडम आयशा बानो हैं, जो कि एक प्रोमिनेंट पार्लियामेंटेरियंस हैं। खास तौर पे जो कमेटी है लीगल रिफॉर्म्स की, उसकी भी चेयरपर्सन है और लोकल गवर्नमेंट की कमेटी की भी फॉर्मर मेंबर हैं। खुद भी लोकल गवर्नमेंट से ताल्लुक है, तो एक बहुत एक्सपीरियंस के साथ आई हैं। हमारे साथ जमात इस्लामी की जो पार्लियामेंट्री लीडर हैं, हमारे दोस्त अनायतुल्लाह खान सब मौजूद हैं, एक्स मिनिस्टर हैं फाइनेंस के भी और लोकल गवर्नमेंट में भी उनका बहुत रोल है लोकल गवर्नमेंट को एस्टैब्लिश करने में, शायद पख्तूनख्वा में और पाकिस्तान में जो कैपेसिटी है लोकल गवर्नमेंट की, उसमें एक नुमाया नाम है। हमारे साथ मैडम नईमा किशोर खान हैं, जो MNA हैं और जमीयत उलमा इस्लाम से ताल्लुक है। बहुत उनके साथ गुफ्तगू रहती है, बड़ी फाल, वो उसकी मेंबर हैं। कि जो हम एक मौजू जिस पर हम बात करना चाहेंगे आप सबकी सबसे पहले, वो ये है कि इस वक्त जो कोविड-19 का रिस्पांस है, इसके ऊपर पार्लियामेंट्री ओवरसाइट के बारे में क्या गवर्नमेंट के अंदर थिंकिंग मौजूद है। बाकी सूबाई सतह पे पंजाब में चौधरी परवेज लाई ने एक ऑल पार्टीज कमेटी बनाई है, हाई पावर्ड बरी। इसी तरह मरकज में स्पीकर असद कैसर ने एक हाई पावर्ड कमेटी बनाई है, जो कि इस पूरे रिस्पांस को ओवरसी करती है। और ये इसलिए भी जरूरी है कि तकरीबन जो फेडरल लेवल पे 1200 अरब रुपए का जो पैकेज है, उसको ओवरसी करने के लिए बड़ा जरूरी है कि पार्लियामेंटेरियंस उसको खुद से गौर से देखें। तो चूंकि हमारे पास 2 लोग नुमाइंदा मौजूद हैं, तो मैं मैडम आयशा बानो से पहले पूछूंगा कि आप इस वक्त जो रिस्पांस के बाद गवर्नमेंट के एफर्ट्स हैं, खास तौर पे पार्लियामान की ओवरसाइट के हवाले से, वो क्या हैं और आपकी उसके ऊपर क्या आप हमें मालूमात दे सकती हैं। तो उसकी फिर रिएक्शन पे मैं फिर अनायत साहब को और नईमा को कहूँगा कि वो उस पर रिएक्ट करें, और इकबाल साहब को कहूँगा कि वो उसके ऊपर फिर अपनी बात भी रखें। तो पहले मैडम आयशा बानो जी प्लीज। जी अस्सलाम वालेकुम जी। सबसे पहले तो बहुत बहुत शुक्रिया। एंड लाइक यू सेड दैट इट इज अ न्यू, एक हमारे पास एक नया एक वो है टू आई गेस स्टार्ट टॉकिंग एंड कोई काम वाम जो करना है वो अब मेरे ख्याल से इसी टेक और इसी डिजिटलाइजेशन और जो हम सारी बात कितने सालों से लगे हुए हैं उसी की तरफ अब आ गए हैं बाय फोर्स, बाय होकर। जो पहले खुद अगर नहीं जो आ रहे थे तो वो भी मजबूरी में आ गए हैं। नंबर वन, पर्सनली मैं खुद परसू कर रही हूँ बहुत ज्यादा, एंड आई हैव बीन इन कांटेक्ट विद स्पीकर साहब, और उनको मैंने रिक्वेस्ट भी की है कि हम लोगों की, बिकॉज यू ऑल आर अवेयर कि हमारी जब ये पेंडेमिक स्टार्ट होने से पहले हमारी जितनी भी स्टैंडिंग कमेटी थी दे वर ऑल डिसॉल्व्ड इश्यूज को। अनफॉर्चुनेटली ना असेंबली का सेशन हो रहा है और ना ही जो है हमारी स्टैंडिंग कमेटीज जो हैं वो दे आर ऑल्सो डिसॉल्व्ड। करंटली रिसेंटली मेरी स्पीकर साहब से 2-3 दफा इस बात पे बात हुई है कि हम लोग असेंबली का सेशन कॉल करना चाहिए, ना जस्ट सिर्फ ये नहीं कि सिर्फ और सिर्फ जो है इसके ऊपर डिस्कशन पेंडेमिक के ऊपर हो, बट बिकॉज देर आर थिंग्स दैट बीइंग पार्लियामेंटेरियन या बीइंग एन एमपीएस वी वुड वांट कि हम लोगों को भी एक क्लियर पिक्चर मिले, ताकि जहां पर हमारा कोई इश्यूज है वो भी उसको हम लोग असेंबली के फ्लोर पे हम लोग उसको हाईलाइट कर सके। सो इट इज इन प्रोसेस, बट जिस तरह ये पेंडेमिक एक अनसर्टन एक चीज थी, आई गेस नोबडी वाज प्रिपेयर्ड फॉर इट, नोबडी रियलाइज्ड कि एक अनसर्टेनिटी सी है, नोबडी रियलाइज्ड कि इट विल गो टू दिस एक्सटेंट। जिस तरह बाकी दुनिया के नेशंस जो है, बाकी नेशंस जितने एक दे हैव टेकन बाय सरप्राइज, उसी तरह पाकिस्तान में भी जो है ये चीज नोबडी एक्सपेक्टेड कि ये इतना फैलेगा और इस लेवल तक आएगा कि हम लोगों के लिए असेंबली का इजलास बुलाना जो है वो भी एक मुश्किल हो जाएगा। बट अगेन असेंबली का इजलास बुलाने के लिए अगर हम लोग रूल्स अमेंड करते हैं तो उसके लिए भी आपको असेंबली का इजलास बुलाना पड़ेगा, एंड रूल्स को अमेंड किए बगैर चाहे हम असेंबली के ऊपर अगर फोकस करते हैं, चाहे हम लोग कमेटीज को वापस फहाल करते हैं, चाहे हम लोग कोई भी स्टेप लेते हैं, तो उसके लिए असेंबली में असेंबली का होना इज बहुत इंपॉर्टेंट। और रैली भी जिस तरह मैंने आपको बताया कि मैं खुद कोशिश कर रही हूँ कि मैं स्पीकर साहब के साथ इस पे मेरी बड़ी मल्टीपल मेरी उनके साथ गुफ्तगू हो चुकी है, एंड ही इज ऑल्सो इंटरेस्टेड एंड द गवर्नमेंट इज ऑल्सो इंटरेस्टेड, क्योंकि ये इट्स नीड ऑफ द डे, इसमें कोई सियासत नहीं है, दिस इज कोविड-19, ये लाइफ एंड डेथ सिचुएशन है। तो हम लोग कोशिश कर रहे हैं कुछ ऐसा सेटअप बनाया जाए कि जिस तरह ई असेंबली वगैरह, या जिसमें हम लोग, लेकिन अगेन फॉर दैट वी हैव टू अमेंड रूल्स, कि अगर हम लोग अपने घरों में बैठ के असेंबली का सेशन अटेंड करते हैं
اس کے لیے بھی دوبارہ سے آپ کو اسمبلی کے رولز میں بھی امینڈمنٹ کرنے کے لیے اسمبلی تو جانا پڑے گا. میں عنایت صاحب آپ کا رد عمل جاننا چاہوں گا، خاص طور پہ اس تناظر میں کہ یہ اگر ایک سبق اگر ہمیں کووڈ-19 سے ملنا ہے تو یہ ہے کہ یہ اب ہمیں بالکل سیریس ہونا پڑے گا. یہ کوئی ایسی چیز نہیں جو ہم نارمل پالیٹکس کرتے رہتے ہیں. تو آپ کے خیال میں کیوں اتنی ارجنسی نہیں ہے کہ پارلیمنٹری سٹرکچرز کو ریوائیو کیا جائے؟ اپوزیشن کی طرف سے بھی کیوں اس پہ مزاحمت ہے، اور آپ کا اس پہ کیا موقف ہے یا کیا آپ تجویز دیں گے؟ سر عنایت صاحب. شکریہ. بسم اللہ الرحمن الرحیم. جاوید بھائی، سچی بات یہ ہے کہ ہماری پارٹی نے تو حکومت کو پہلے دن سے آفر کی تھی، سراج الحق صاحب نے، اور اس کی کنٹینیویشن میں پھر میں نے محمود خان سے ٹیلی فون پہ رابطہ کیا، میں نے تیمور سے رابطہ کیا، تیمور سے میٹنگ ارینج کی، اور ہماری خواہش تھی کہ تمام پولیٹیکل پارٹیز کو وزیر اعلیٰ صاحب جو ہے وہ کانٹیکٹ کرے. یہ جو میڈم نے کہا کہ کمیٹیز ڈیزالوڈ ہے، وہ کمیٹیز بھی اسپیکر صاحب نے رولز آف بزنس کے خلاف ڈیزالو کی ہے، اور اپوزیشن نے فیصلہ کیا ہے کہ اس پہ وہ کورٹ جائیں گی اور کورٹ سے ان کو بحال کرائیں گی، کیونکہ اسپیکر صاحب کے ساتھ یہ اختیار ہماری رولز آف بزنس کے تحت نہیں ہے کہ کمیٹی ایک مرتبہ منتخب ہو جاتی ہے تو ان کو ڈیزالو کرنا ان کا پاور نہیں ہے. یہ کسی جگہ بھی پریسیڈنٹ بھی نہیں ہے پارلیمنٹری ہسٹری کے اندر، کمیٹیز کو یونیلیٹرلی کسی اسپیکر نے کبھی ڈیزالو نہیں کیا ہے. اور میں سچی بات ہے کہ اگر رولز کے اندر یہ ہے کہ یہ جو آن لائن سیشنز ہے یہ نہیں ہو سکتی ہے، تو میں سمجھتا ہوں کہ پارلیمنٹری لیڈرز کا ایک الٹرنیٹ فورم اویلیبل ہے. میری پچھلے دنوں خوشدل خان صاحب سے بات ہوئی، انہوں نے کہا کہ میری درانی صاحب سے بات ہوئی ہے، بابک صاحب سے بات ہوئی ہے، اور ہم نے اپنے درمیان کہا ہے کہ ہم خود اپنے درمیان ایک میٹنگ کرتے ہیں اور اپنا ایک رائے عمل طے کرتے ہیں. لیکن حکومت کو پرویکٹیولی سچی بات یہ ہے کہ لیڈرشپ شو کرنی چاہیے تھی، حکومت کو تمام لوگوں کو اپنے ساتھ ملانا چاہیے تھا، لیکن مجھے لگتا ہے حکومت وہ لیڈرشپ شو نہیں کر رہی ہے. اور حکومت ایک لحاظ سے اپنی طرف سے اپنا کام کر رہی ہے، لیکن جو کنسنسس یہ جو پینڈیمک چاہتا ہے، جو ایک اتفاق رائے چاہتا ہے، پولرائزیشن کی کمی چاہتا ہے، یہ ایک بہترین موقع تھا کہ اس پولرائزیشن کو اس ذریعے کے ذریعے سے کم کیا جاتا. جو میڈم نے اشارہ کیا، ہمارے درمیان ایک پولرائزیشن چل رہی تھی جب کووڈ-19 پینڈیمک بالکل ابتدا میں تھا، باقی دنیا کے اندر تھا، کے پی اور پاکستان کے اندر کیسز نہیں تھے. ہم نے فیصلہ کیا تھا کہ ہم عدالتوں کے اندر جائیں گے اور حکومت کے خلاف عدالتی جنگ لڑیں گے، اور ہم نے اس کے ساتھ ساتھ یہ بھی فیصلہ کیا تھا کہ ہم وزیر اعلیٰ ہاؤس کے سامنے تمام پارلیمنٹری لیڈرز اور تمام جو منتخب ممبران ہیں وہ مسلسل ہم احتجاج کریں گے اپنے حقوق کے لیے اور عوام کے حقوق کے لیے. کہ ظاہر ہے جب یہ کووڈ-19 کی ایمرجنسی انہوں نے ڈکلیئر کر دی تو میں نے درانی صاحب سے ریکویسٹ کی، بابک صاحب سے کی، انہوں نے بھی اتفاق کیا کہ ہمیں اب یہ بات چھوڑنی چاہیے، اب ہم حکومت کو سپورٹ کرنا چاہیے. لیکن حکومت کی طرف سے ہم نے جو سپورٹ دیا، ہم نے جو اپنے احتجاج وغیرہ کینسل کر دی، اس کی طرف سے وہ رسپانس نہیں آیا. تو آپ کی بات درست ہے کہ جو پارلیمنٹری اوور سائٹ کی اس وقت ضرورت ہے وہ مرکز میں بھی میں دیکھ رہا ہوں تو وہ بھی وہاں برائے نام ہے، سچی باتیں ہیں، اور کوئی جنون کوشش نہیں ہو رہی ہے. اور اس وقت ملک کے اندر ایک لحاظ سے پولرائزیشن ہے اور ملک اس وقت اس کا متحمل نہیں ہو سکتا. آپ دینا چاہیں گی ڈی آر آئی کو اور جو میڈم عائشہ یا بسم اللہ الرحمن الرحیم. بہت شکریہ جاوید بھائی. سب سے پہلے تو میں اپریشیٹ کروں گی ڈی آر آئی کے کہ بہت سارے جو اہم ایشو آتے ہیں تو اس پہ وہ ایک بہت جلدی سے اور بہت اہم وہ ایک سارے جماعتوں کو اور سارے پارٹیوں کو اور اسٹیک ہولڈر کو اکٹھا کر کے ایک میٹنگ اور اچھے انیشیٹو اور ایس او پی اور ریکمنڈیشن کے لیے میٹنگ کرتی ہے. تو میں آپ کے اس ایکٹیویٹی کو اپریشیٹ کرتی ہوں اور ایک اچھا اس کو سمجھتی ہوں کہ تمام جماعتوں کو آج آپ نے کم از کم آن لائن لیا. دیکھیے جاوید صاحب، اگر آپ دیکھیں تو جس طرح یہ ایشو، جس طرح عنایت بھائی نے کہا کہ صوبے میں بھی ہم نے بہت احتجاج پہ تھے، اسمبلی میں بھی، اسمبلی سے باہر بھی، اور مرکز میں بھی یہی حال تھا. اگر آپ ہماری جماعت کا دیکھیں، جمعیت علماء اسلام کا، تو ہمارا تھا کہ ہم احتجاج کر رہے تھے، ملین مارچ، اور پھر ہمارا دوسرے مارچ چل رہے تھے. لیکن جیسے ہی یہ کرائسس شروع ہوا تو ہم نے وہ سارا کچھ ختم کر دیا اور ہم نے بالکل یکجہتی شروع کی، اور تمام جماعتوں نے جس طرح اپنے اپنے جو ان کے جو جماعتوں کے جو الخدمت تھی جو یا ہمارے انصار گروپ
थे या जो जिस जमात के भी जो विंग थे, उन्होंने अपने ग्रुपों को जो अपोजिशन के थे वो वॉलंटियरली उन्होंने अनाउंस किया कि वो हम करते हैं कि गवर्नमेंट के साथ वो जो भी जिस जहाँ पे भी उसको इस्तेमाल करना चाहे हम उनके साथ देंगे। लेकिन अगर आप गवर्नमेंट का रवैया देखें तो गवर्नमेंट ने किसी भी फोरम पे कोई एक भी मीटिंग उन्होंने मुनक्किद करने की कोशिश नहीं की, ना मरकज में अगर आप देखें तो कौमी असम्बली का एक ही मीटिंग हुआ और उसका जो हाल हुआ, वजीर आजम ने सिर्फ 2-3 जुमले कह के वो चलते बने, अपोजिशन की उसने एक भी बात नहीं सुनने की, वो जहमत नहीं की, जिसके जवाब में अपोजिशन वॉकआउट करने पे मजबूर हुई और उसके बाद कोई एक मीटिंग पे उन्होंने कोशिश नहीं की कि अपोजिशन को जमा किया जाए। हमारे सूबे का अगर आप हाल देखें, ठीक है, जिस तरह आयशा ने कहा आईन को अमेंड करना होगा, तो मेरे ख्याल में इजलास होना जरूरी है और इसके लिए कोई बहुत ज्यादा मुश्किल नहीं है, हम उसमें के लिए इक़दाम कर सकते हैं। हमारा असेंबली कोई इतना दूर नहीं है कि हम SOP फॉलो ना कर सके। अभी बजट भी आने वाला है, फिर हमने बजट इजलास में क्या कर लेंगे। अगर आप देखिए अभी कौमी असेंबली के लिए मीटिंग्स हो रही थी कि हम सूबाई असेंबली में वो कर लेते हैं, कौमी असेंबली का बजट इजलास करेंगे, जो सूबाई असेंबलियों के मेंबरान है वो कौमी के वो सूबों में आएंगे और हर सूबे में आएंगे, वो कौमी असेंबली मतलब इस्लामाबाद नहीं आएंगे। तो अगर हर सूबे के मेंबरान कौमी असेंबली अब सूबे में जाएंगे तो जब सूबाई असेंबली का बजट होगा तो फिर वो सूबाई असेंबली के मेंबरान किधर जाएंगे, सूबे का भी तो बजट ने पेश होना है, तो फिर उनका क्या होगा। तो उसमें बहुत सारी चीजें हैं और ये एक आईनी मसला है, गवर्नमेंट को इस पे संजीदगी से सोचना होगा और ये रूल्स का मसला नहीं है, ये आईन का मसला है और इसको गवर्नमेंट को संजीदगी से लेना होगा। और अगर बिल्कुल सही है कि रूल्स के खिलाफ इस वक्त स्पीकर ने हमारी सूबाई असेंबली की कमेटियां तोड़ी है, वरना ये एक अच्छा मौका था क्योंकि जो कमेटी के मेंबरान है उनकी तादाद इतनी ज्यादा नहीं थी, हम बहुत आसानी से उनके कर सकते थे। अगर उन्होंने तोड़ दी थी तो अब कोई इतनी बड़ी बात तो नहीं थी, अब भी वो बना सकते थे, कम से कम अहम कमेटियों की वो अनाउंस कर देते, जो इस वक्त अहम कमेटियां थी उनको वो अनाउंस कर देते, उनके इजलास करते। अगर उसके भी ना करते तो पार्लिमानी लीडर्स का कम से कम इजलास बुलाते, लेकिन उन्होंने उसकी भी जहमत न की। अगर उसकी भी नहीं थी तो मेरी एक रिकमेंडेशन थी, वजीर आला साहब डिस्ट्रिक्ट वाइज मेंबरान की इजलास कर लेते, तो डाल में ये कोई इतनी बड़ी बात नहीं थी। और सबसे बड़ी बात हमारी जो मेंबरान थे तो वो इस वक्त बिल्कुल मेरे ख्याल में हमारे पार्लियामेंट भी इस वक्त लॉकडाउन में है, तो इसको नहीं होना चाहिए। इस वक्त सबसे अहम चीज हमारे पार्लियामेंटेरियन है जो मेंबर जो अपने लोगों के साथ राब्ते में होने चाहिए और इनको फॉल होना चाहिए, तो मेरे ख्याल में बहुत जरूरी है। ये एक अच्छा जी बहुत एक अच्छा मौका है कि मैं इकबाल मियां साहब से पूछूं कि वो इसके ऊपर क्या सियासी इनिशिएटिव गवर्नमेंट को ले सकती है कि वो ये कमेटियां रिवाइव हो जाएं, बिकॉज ये बड़ी पुरानी बात अब लग रही है कि बिल्कुल ही एक स्टेलमेट की कैफियत बनी है, जबकि कौम एक इमरजेंसी के अंदर पड़ी हुई है। अच्छा जी, पहले तो जितने भी मेरे कुलीग्स हैं सबको अस्सलाम वालेकुम। इसके बाद फिर नईमा किश्वर साहिबा ने जैसे बात की, मैं थोड़ा सा उनकी इंफॉर्मेशन में ये बात ले आऊँ कि CM साहब जो हैं इस वक्त बहुत अच्छी कारकर्दगी कर रहे हैं। जैसे आपने कहा कि उनको मीटिंग्स बुलानी चाहिए, बिल्कुल बुला रहे हैं, वीडियो कॉन्फ्रेंस कॉल कर रहे हैं। अभी 2-3 दिन पहले पेशावर जो कोहार डिवीजन है उधर के तकरीबन सारे ही MPs को क्वार्ट कमिश्नर ऑफिस में बुला के एक से मसाइल पूछे, इलाके की जितने भी सूरत हाल है, जो भी कमी पेशी हैं, जो भी वहाँ पे प्लानिंग्स चल रही हैं, जहाँ पे DC भी बैठा हुआ था, MP भी बैठा हुआ था पूरे डिवीजन के, और इसी तरह वो तकरीबन सब डिविजन्स को इसी तरह रेगुलर बुनियाद पे टाइम दे रहे हैं। मैं आपको ये भी बताता चलूँ कि देखें, क्योंकि ये एक इमरजेंसी सिचुएशन है, जितने भी पार्लियामेंटेरियंस हैं, मुंतखब नुमाइंदे हैं, स्पेशली वो अपने इलाके में रिलीफ एक्टिविटीज कर रहे हैं। वो देख रहे हैं कि जी हमारी किन किन चीज़ों की कमी है, तो वो हम गवर्नमेंट को कम्युनिकेट करें, NGO को कम्युनिकेट करें, आपस में एक दूसरे जो बाहैसियत लोग हैं उनसे मदद लेके हम तैयारी रखें उस बुरे वक्त के लिए कि अल्लाह हमें उससे बचाए। वो टाइम पहले आई ही ना, लेकिन बहरहाल तैयारियों में सब लगे हुए हैं। तो जिस तरह
सूबाई गवर्नमेंट अभी इस मसले के हवाले से संजीदगी दिखा रही है, तो मेरे ख्याल से उसको अप्रिशिएट करना चाहिए। तक अभी आप देखें ट्राइबल एरियाज में कुरम एजेंसी, पारा चिनार, वेरी फार फ्लंग एरिया, वहाँ पे भी सीएम साहब खुद आए, उन्होंने जितने क्वारंटीन सेंटर्स हैं उनका विजिट किया, खुद विजिट किया, उधर जो हॉस्पिटल्स हैं उधर विजिट किया, जो इनिशियली वहाँ पे मसले मसाइल हल कर सकते थे उन्होंने ऐलान किया और एक्चुअली जो कमियां थी वो पूरी भी की। फिर इसके अलावा आप ये देखें कि डिस्ट्रिक्ट वाइज हमारे पास राशन कितना है, अगर लॉकडाउन की सूरत में जो है वो जो भी एसेंशियल चीजें हैं वो लोगों तक किस तरह पहुंचेंगी। तो इन वेरी डिटेल इन डेप्थ इंफॉर्मेशन के साथ प्लानिंग, स्ट्रेटजीज, एग्जीक्यूशन, ये सारी चीजों पे सब सरगर्म है। अब जहां पे बात आती है, बहुत अच्छा किया कि आपने लोकल गवर्नमेंट की बात थोड़ी सी छेड़ी, क्योंकि हमारा जो दो मौजूआत थे आज, तो एक तो मुझे ये आपकी गुफ्तगू से समझ आया कि जो प्रोविंशियल लेवल पे लेजिस्लेटिव बिजनेस है, खासतौर पे जो ओवरसाइट, वो आपने ये कहा है कि वजीर आला या वज़रा की सतह पे तो बहुत इफेक्टिव जाहिर है, लेकिन जो हमारे बाकी कलीग्स ख्याल है कि जो पार्लियामेंट्री एक फॉर्मल कमेटी होनी चाहिए जो सारी ब्यूरोक्रेसी को बुला के मुश्किल पूछ सके कि रिस्पॉन्स कहाँ है, उस पर फुकदान है। अभी मैं चाहूंगा कि हम थोड़ा सा गुफ्तगू को आपकी इजाजत से इकबाल मैं आगे बढ़ाना चाहता हूँ कि जो आपने डिस्ट्रिक्ट लेवल पे एक बात की, तो खैबर पख्तूनख्वा में भी पिछले साल 28 दिसंबर के बाद से लोकल गवर्नमेंट गैर फाल है, और ये इसलिए बदकिस्मती की बात है कि ये एक ऐसा सूबा है जो लोकल गवर्नमेंट के नए निज़ाम का बानी था। तो मैं दोबारा मैडम आयशा के पास जाऊंगा कि चूंकि लोकल गवर्नमेंट की कमेटी के पहले हिस्सा रही हैं, तो अब तो ये एक ऐसी वक्त की रागनी लगेगी कि मैं भी लोकल गवर्नमेंट इलेक्शन की बात करूं, लेकिन अगर आप मुस्तकिल लोकल लेवल पे आपके नुमाइंदे हैं ही नहीं, तो आप कैसे लोकल लेवल पे क्वारंटाइन और उसकी रिस्पांस कैसे होगा? सरकारी अफसरान के तो ये बस की बात नहीं होती। इस पे क्या गवर्नमेंट के अंदर मौजूद है? जी मैडम आयशा। राइट, बिल्कुल आपने जो बात किया एक कांट डिसएग्री विद यू, मतलब कोई भी, क्योंकि देखिए जब भी हम लोग बात करते हैं डिवोल्यूशन ऑफ पावर की, इसकी उसकी, तो फिर वो लोकल गवर्नमेंट को तो आप इग्नोर नहीं कर सकते हैं। जिस तरह मतलब अगर वो अवेयरनेस से लेके, अगर वो लॉ एंड ऑर्डर सिचुएशन से लेके, इवन अभी भी आपको अगर ये शायद मतलब ऑफिशियली तो मैं नहीं कह सकती, लेकिन अनऑफिशियली वी आर इन्वॉल्विंग लोकल गवर्नमेंट रिप्रेजेंटेटिव्स। अगर चाहे वो राशन डिस्ट्रीब्यूशन है, चाहे वो अवेयरनेस है, चाहे वो सेंसिटाइजेशन है, चाहे वो आइडेंटिफाई करना है कि कौन सा सेगमेंट निग्लेक्ट हो गया है, क्वारंटीन हो गया है, क्वारंटीन के लॉकडाउन हो गया है, किसी को कोई इश्यूज है कि नहीं है, वो सारी चीजें जो है, जितनी भी हमारे एक्स लोकल गवर्नमेंट के रिप्रेजेंटेटिव्स थे, वी स्टिल डिपेंडेंट ऑन देम। एंड मतलब वाकई में मतलब एब्सोल्युटली राइट कि अगर वो अभी नोटिफाई होता या लोकल गवर्नमेंट के इलेक्शंस हुए होते और उनके रिप्रेजेंटेटिव्स नोटिफाई हुए होते, I think it would have been a lot different at the grassroots level, हम लोगों को एक्सेस टू, क्योंकि कभी भी प्रोविंशियल मेंबर्स के लिए, चाहे प्रोविंशियल असेंबली के मेंबर्स और एमएनए के लिए ये पॉसिबल नहीं होता कि वो ग्रास रूट लेवल तक उनको एक डेमोग्राफिक और जोग्राफी जो अपने इलाके का जोग्राफी जिस तरह होता है उसका आइडिया हो। तो अपने इलाके के डेमोग्राफिक और उसके जोग्राफी जो है, वहाँ के जो इश्यूज हैं, local government representatives are the ideal people to get hold of, and fortunately or unfortunately this is the situation कि जो अभी है, और हम लोग we are totally dependent on the ex local government representatives। मैडम आयशा, ये आपकी सबसे बड़ी स्ट्रेंथ है, तो आप क्यों अपनी स्ट्रेंथ के खिलाफ, आपका लोकल गवर्नमेंट का आपने सिस्टम दिया, तो मैं ये हमें उसके पता है कि लोकल गवर्नमेंट क्यों, हमने पेपर्स उस पर लिखे हैं। मैं आपसे जानना चाह रहा हूँ कि इस वक्त कौन सी सियासी तौर पे बहस गवर्नमेंट में क्या है जिसकी वजह से वो नहीं करवा सके, और अब उनका तो लगता है कि वो बिल्कुल नहीं करवाएंगे अभी, यानी इस पोजीशन में नहीं है। क्या पुरानी लोकल गवर्नमेंट को कोई बहाल? जी, जो पिछला वाला एक्ट था उसमें अगर आपको याद हो कि टिल दी एंड बड़ी डिस्कशंस चल रही थी, हमारे रिस्पेक्टेबल इनायत साहब जो है एक्स लोकल गवर्नमेंट मिनिस्टर, ही वाज आल्सो पार्ट ऑफ अ कपल ऑफ अदर जो आर्ग्यूमेंट्स और जिसके ऊपर बातचीत हो रही थी, एंड उसमें यही था कि देयर वर
मतलब लोगों की बड़े एक जो कहते हैं ना कि लोगों की रिजर्वेशंस थी, तो हम लोग नहीं चाहते थे कि हम लोग कोई भी ऐसा मतलब एक्ट लेकर आए जिसमें विजिबल, अगर इतनी बड़ी बड़ी रिजर्वेशंस लोगों की आ रही है तो वी वांटेड एवरीबडी कि उसका हर एक एंगल को हम लोग असेस करें, बजाय ये कि हम लोग ले आए और फिर दोबारा से हम लोग उसको अमेंड करके दोबारा से चेंज करेंगे, तो वो आपको पता है कि इट्स नॉट इजी टास्क, और वो भी फिर एक अच्छा इंप्रेशन नहीं जाता. सो वी वांटेड टू बी श्योर कि अगर let's have Anayat Saab's take also on this कि Anayat साहब ये जो अभी इसके ऊपर हम मतलब लोकल गवर्नमेंट के फजाइल बयान करते रहे, वो तो अब हमें सबको पता है वो मुफीद है. आप ये बताएं कि प्रैक्टिकली गवर्नमेंट अभी कर क्या सकते, इलेक्शन फौरन नहीं हो सकते, लेकिन क्या पॉसिबिलिटी है कि अभी भी हम स्ट्रक्चर्स पे इन्वॉल्व करें, और आपका अपना तजर्बा खिदमत के हिसाब से कि आप नीचे ग्रास रूट पे इन्वॉल्व करते हैं वॉलंटियर्स को, तो थोड़ा सा कोविड के अंदर जो हमें पब्लिक हेल्थ का बहुत बड़ा क्राइसिस का सामना, ये कैसे हम सॉल्व करेंगे? आज का दिन चले अच्छा गुजर जाएगा, अल्लाह ना करे अगर मई जून में हमें ज्यादा मुश्किलात पेश आती हैं, तो हम कैसे इसको इस गैप को फिल करेंगे जो सिर्फ सरकारी अफसरान अब कर रहे हैं? प्लीज. इकबाल भाई ने जो बात कही है कि सब कुछ ठीक चल रहा है, तो सब कुछ ठीक नहीं चल रहा है. इकबाल भाई देखिए, आपके यहाँ जो मोर्टेलिटी रेशो है, डेथ रेशो है, वो खैबर पख्तूनख्वा के अंदर 5.9% है, जो कि दुनिया के अंदर वर्स्ट हिट एरिया है उसी के बराबर है, और इस पूरी रीजन के अंदर किसी का नहीं है. खैबर पख्तूनख्वा के अंदर तो अलार्मिंग सिचुएशन है, ये खुद तैमूर भी मानते हैं कि यहाँ अलार्मिंग सिचुएशन है. तो इसलिए मैं समझता हूँ कि इसको लाइट नहीं लेना चाहिए, और वज़ीर आला साहब ने सिर्फ अपनी पार्टी के लोगों को कॉन्फिडेंस में लिए हैं, किसी अपोजिशन के लोगों को उन्होंने अभी तक कांटेक्ट नहीं किया है. लोकल गवर्नमेंट के रेलेवेंस की आप बात कर रहे हैं, आपकी बात दुरुस्त है कि इस पे बात तो नहीं करनी चाहिए कि लोकल गवर्नमेंट की इस वक्त रेलेवेंस क्या है. वो एक अल्टरनेट स्ट्रक्चर है, वो एडमिनिस्ट्रेशन के लिए एक सपोर्ट का काम कर सकती हैं, वो लोकल लेवल पे फंड आइडेंटिफिकेशन कर सकती हैं, वो गरीबों की निशानदेही कर सकती हैं. लेकिन इस वक्त अगर लोकल गवर्नमेंट स्ट्रक्चर नहीं है, तो मैं समझता हूँ कि लोग इनके पास वो जितनी भी लोकल गवर्नमेंट के इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव हैं, जो कि पुराने सिस्टम के अंदर कोई 40,000 से ज्यादा थे, और वो बिल्कुल ग्रॉस रूट पे थे. इस सिस्टम की खूबी ये थी, जो 2013 के अंदर सिस्टम हम इम्प्लीमेंट कर चुके थे, उस सिस्टम के अंदर खूबी ये थी कि उसमें ये विलेज लेवल तक हमारे रिप्रेजेंटेटिव, और शायद ही कोई गांव ऐसा सूबे के अंदर हो कि जिसमें लोकल गवर्नमेंट के 1 या 2 नुमाइंदे ना हो. तो इसलिए अगर इलेक्शन नहीं हुआ है और इलेक्शन ये नहीं कर सके हैं, तो मैं समझता हूं कि ये अब मुमकिन है कि जो पुराने इलेक्टेड लोग हैं उनको रीएक्टिवेट किया जाए और एक अबूरी दौर के लिए उनको काम करने दिया जाए. और मैं आपको सच्ची बात बताऊं, उसकी लीगल प्रेसिडेंट कोई है ना? देखिए, लीगल कोई नहीं है. हुकूमत जो है एक वॉलंटियर के तौर पे उनको कह सकती है कि काम को कंटिन्यू करे. ये हुकूमत के पास इसका रास्ता मौजूद है. उसकी स्ट्रेंथ ये है कि इसमें तमाम पॉलिटिकल पार्टीज के नुमाइंदे मौजूद हैं. जावेद साहब, उसमें ज्यादा पीटीआई की, इस सूबे के अंदर आप कैलकुलेशन करें तो इसमें ज्यादा पीटीआई के लोग होंगे. इसलिए मैं समझता हूँ कि वो एक इंक्लूसिव रिस्पॉन्स होगा, ग्रॉस रूट लेवल पे एक इंक्लूसिव रिस्पॉन्स होगा. इस वक्त इन्होंने एहसास प्रोग्राम के लिए जो डेटा कलेक्शन का सिलसिला चलाया है, उसमें वो बड़ा पार्टीजन है. मैं आपको बताऊं, उसमें ज़कात का चेयरमैन है जो कि पीटीआई का बंदा है, उसमें 2 एल्डर्स है, वो दोनों एल्डर्स हर जगह इन्होंने पीटीआई के लोग डाले हुए. स्कूल का उस्ताद डाला हुआ है तो वो भी जो पीटीआई का वोटर है उसी को डाला हुआ है. तो वो जो डेटा है, उस डेटा के अंदर भी बहुत बड़ा मसला है. ये काम अगर ये वो जो इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव रहे थे उन्हीं के जरिए से करते, उन पे ट्रस्ट करते. हमारा बुनियादी मसला ये है कि हम ट्रस्ट नहीं करते हैं, हम मुंतखब नुमाइंदों पे ट्रस्ट नहीं करते हैं. जो लोगों के जेन्युइन नुमाइंदे हैं, रिप्रेजेंटेटिव्स हैं, इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव, उन पे ट्रस्ट नहीं करते हैं. ज़ाहिर उनका जो वर्थ है वो आप खुद समझते हैं कि जो बंदा एक मतलब मुंतखब हो जाता है वो एक रिसोर्स होता है, उसकी एक कैपेसिटी बिल्ड होती है और उसकी एक अंडरस्टैंडिंग होती है. तो वो अगर इस वक्त इलेक्टेड ना भी हो तो उस रिसोर्स को आप इस्तेमाल कर सकते हैं. इसलिए मैं समझता हूं कि अगर लोकल गवर्नमेंट्स नहीं है तो वो जो मुंतखब लोग थे वो मौजूद है, वो हर गांव के अंदर मौजूद है, शहर के अंदर मौजूद है, उनके सलाहियतों से फायदा उठाया जा सकता है, उनका डेटा मौजूद है. इसके लिए किसी मैपिंग की जरूरत नहीं रहेगी, किसी नए डेटा कलेक्शन की जरूरत नहीं रहेगी. वो आपके साथ वॉलंटियर्स की बहुत बड़ी फोर्स है, 40-45 हजार लोगों की एक बहुत बड़ी फोर्स है सूबे के अंदर आपके पास. नहीं, बिल्कुल. और आपका जो
اس پرٹیکولر کووڈ کے اندر نائد صاحب جو آپ کا رول ہے جس میں آپ نے گورنمنٹ کے ساتھ خود جا کے خدمت فاؤنڈیشن کی ایمبولینسز اور فیسلٹیز شیئر کی ہیں, ہر جگہ اپریشیٹ کر رہیں. ابھی بھی ایک سیاسی انیشیٹو کی ضرورت ہے آپ کی طرف سے بھی, اور میں ابھی میڈم نعیمہ کشور کے پاس بھی جا رہا ہوں کہ آپ جاوید صاحب اگر آپ مجھے ایک منٹ اگر میں رسپونڈ کروں پوائنٹ ایڈ کرنا چاہوں گی. جی پلیز جی کریں, پہلے عائشہ اور پھر جاوید صاحب, جس طرح ہماری آپ کو پتا ہے کہ جس طرح ہماری انٹرم ایک گورنمنٹ ہوتی ہے, تو میرے خیال سے لیکن اس کے لیے بھی اگین آپ کو امینڈمنٹس یا کچھ نہ کچھ لانی پڑیں گی کہ انٹرم میرے خیال سے لوکل گورنمنٹ کا انٹرم سیٹ اپ بھی ہو سکتا ہے, جس میں آلریڈی یہی لوگ جو ہیں ان کو دوبارہ سے نوٹیفائی کر دیا جائے, بیکاز اس کے بغیر لائک اے سیڈ کہ ہم لوگ جو آلریڈی جتنے بھی ہم لوگ ایکٹیویٹیز کر رہے ہیں, چاہے وہ پرسنل لیول پہ ہے چاہے وہ گورنمنٹ کے لیول پہ ہے, اس پہ بہت سارے ہم کوشش کر رہے ہیں کہ لوکل گورنمنٹ کے ریپرزینٹیو وہی پریویس جو ہمارے کاؤنسلر اور ڈسٹرکٹ ممبر ان کو انوالو کر رہے ہیں. تو آئی گیس انٹرم گورنمنٹ اگر یہ ایک آپ پروپوزل جو بنائیں گے اس میں یہ ایک پروپوزل آپ لکھ سکتے ہیں کہ انٹرم گورنمنٹ جس طرح ہوتی ہے اس طرح انٹرم لوکل گورنمنٹ کا سیٹ اپ بھی ہو سکتا ہے ٹل دا ٹائم, بیکاز دسمبر میں اسی پینڈیمک کا ایک اور ویو ایکسپیکٹڈ ہے, ونٹرز میں دوبارہ سے آئے گا. So I don't know whether we'll be able to get the local government elections get to them by the December, کیونکہ یہ پینڈیمک ختم ہوگا, یہ سیٹل ڈاؤن ہوگا تو پھر لوکل گورنمنٹ کے الیکشنز آپ الاؤ کر سکتے ہیں. تو دسمبر میں اٹ از ایکسپیکٹڈ کہ دوبارہ سے شاید یہ پینڈیمک بہت بری طریقے سے پھیلے گا. اقبال آپ بتائیں, آپ ایک انفلوئنشل ایم پی اے ہیں, ہم سے بہت زیادہ انفلوئنس آپ کا ہے, تو آپ اس پہ کوئی کیا گفتگو آپ کر سکتے ہیں تاکہ یہ مسئلہ آگے بڑھے, بجائے آپ صرف گفتگو کرتے ہیں؟ بیکاز آج اس کرائسس کے بعد میں نے بھی یہ سوچا کہ زیادہ گفتگو ہماری اس پہ ہونی چاہیے کہ ہم کیسے اپنا رول بہتر ادا کر سکیں, اپنے جو بھی ہمارا رول ہے, چاہے ہم الیکٹڈ ہیں نان الیکٹڈ ہیں, تاکہ ہم لوگوں کی توقعات پہ پورا اترتے ہیں. اور یہ اب صرف پوائنٹ اسکورنگ سے زیادہ یہ ہے کہ اب ہم ہاؤ ٹو ریزالو دس ایشو. تو آپ پلیز اس پہ کوئی گائیڈنس کریں ایک بار. دیکھیں جاوید صاحب, جس طرح عنایت اللہ صاحب نے بات کی کہ جو ان کی تجویزات تھے, جو انہوں نے باتیں کی, میں اس سے ایگری کرتا ہوں کہ ہمیں کوشش کرنی چاہیے بہتر سے بہتر بنانے کی. لیکن دیکھیں موجودہ سچویشن کو بھی آپ ذرا گراؤنڈ ریئلٹی کو دیکھیں. ابھی ایک حالت جنگ میں ہم, ابھی ہمارے پاس تیاری کا ٹائم نہیں ہے. ابھی ہمارے پاس وہ جو پہلے سے پری پلان اسٹریٹجی, اور دیکھیں ہمیں سچویشن کا اندازہ اس طرح نہیں ہو رہا جی اگر لاک ڈاؤن فل کمپلیٹ کرتے ہیں تو غریب آدمی کا کیا ہوگا, اگر لاک ڈاؤن نہیں کرتے تو یہ بیماری کتنے پھیلے گی. تو ایک بیچ والی پوزیشن میں ہم چاہ رہے ہیں کہ اس کا دیکھ رہے ہیں, لیکن اللہ کا شکر ہے اتنی تیزی سے نہیں پھیل رہا جتنی تیزی سے باقی دنیا میں پھیلا ہے. جہاں تک وہ بات ہوئی احساس پروگرام کی, تو آپ یقین کریں کہ اس کو اگین اپریشیٹ کرنا چاہیے کہ اس میں جو ٹیکنالوجی یوز ہو رہی ہے اور جتنی اسکریننگ یوز ہو رہی ہے, بے شک پی ٹی آئی کا آدمی ہے یا پی ٹی آئی کا آدمی نہیں ہے, جو انچارج ہے ڈیٹا کلیکٹ کر رہا ہے, لیکن جو فارمز ادھر جا رہے ہیں اس میں کوئی بھی سرکاری تنخواہ دار, سرکاری جس کو پینشن مل رہا ہے, کسی کے نام پہ جائیداد ہے, یا کوئی بھی ایسی چیز جو یہ ظاہر کرے کہ وہ پیسے والا ہے, باحیثیت ہے, تو اس کو پیسے نہیں مل رہے ہیں. یہ فیئر یہ سارا کچھ ہو رہا ہے. تو یہ اچھا, پھر جو 8171 پہ میسیجز جاتے ہیں, آئی ڈی کارڈ, ان کی اسکریننگ کے بعد ان کو پیسے دیے جاتے ہیں. تو یہ ایک بہترین ایفرٹ ہے جس کو اپریشیٹ کرنی چاہیے. اس کے علاوہ ہاں, اگر لوکل باڈیز الیکشن ہوتے, ہمارے پاس وہ لوگ ہوتے زیادہ بہتر تھا. ابھی ایسا کچھ اگر نہیں ہے ہمارے پاس سیٹ اپ, لیکن وہ پولیٹیکل لوگ وہ علاقے میں ریلیف ایکٹیویٹی کا حصہ ہیں. ہاں, ان کو اور کیسے آرگنائز کیا جا سکتا ہے, بہتر بنایا جا سکتا ہے, یہ ہمارے سینئر پولیٹیشین اس پہ کرنی چاہیے. اور میڈم نعیمہ, آپ سینئر پارلیمنٹرین رہی ہیں پہلے بھی اب بھی. ایک جو سوال میرا آپ سے وہ تھوڑا ہٹ کے ہے کہ ہمارے پولیٹیشینز, ہم جو کمیونٹی ہیں ساری پولیٹیشینز بھی, اور ہم بھی آپ کا حصہ ہیں بیکاز ہم آپ سب کام کرتے ہیں, ہم پولیٹیکل ہرڈلز کو کراس نہیں کر پاتے. 5 سال گزر جاتے ہیں, ہمارے سیاسی مسائل نہیں حل کر پاتے, اس وجہ سے عدالتیں اور اس میں جھگڑتے رہتے ہیں. تو یہ اس پرٹیکولر پروسیس میں جس میں ہم نے اگلے 6-8 مہینے میں, جیسے میڈم عائشہ نے کہا ہے
یہ بیماری دوبارہ لوٹ سکتی ہے. ابھی بھی ہم کوئی قابل فخر پوزیشن میں, ٹھیک ہے بہت اچھی پرفارمنس ہے لیکن قابل فخر پہ نہیں ہے. تو آپ اس پہ ایک براڈ ویو, کیونکہ آپ نیشنل اسمبلی کو بھی دیکھتی ہیں اور خیبر پختونخوا کو بھی آپ دیکھتی ہیں, تو آپ کی سیاستدانوں کی سطح پہ کیا گفتگو ہو رہی ہے کہ ہم ایک قوم کو آپ ایک پیغام دے سکیں کہ ہم اس کو ایک جوائنٹ رسپانس ہم لا سکیں گے؟ جاوید بھائی, سب سے پہلے تو لوکل گورنمنٹ پہ دیکھیں, ایک پارٹی سے اپر میں ایک بات کروں گی کہ تمام پارٹیاں لوکل گورنمنٹ پہ ایگری ہے کہ ہم نے الیکشن نہیں کروانے. اس لیے جب میں قومی اسمبلی میں تھی اور ہم الیکشن ریفارم کر رہے تھے تو ہم نے الیکشن لا میں اس کو ایڈ کیا کہ 140 ڈیز کے بعد ہم نے ہر حال میں لوکل گورنمنٹ کا الیکشن کرنے ہیں, اور اب یہ الیکشن لا کا حصہ ہے. چونکہ میں اس کمیٹی کا حصہ تھی تو ہم نے اس کو لا میں شامل کیا. لیکن یہ ہماری بدقسمتی ہے کہ ہم نے کے پی میں ابھی اس لا میں شامل کرنے کے باوجود بھی, سال گزرنے کے باوجود ہم اس میں کو نہ کر سکے, اور آج اس کرائسس میں ہمیں اس کا نقصان ہو رہا ہے. عائشہ صاحبہ نے کہا کہ ان ٹرم تو رولز میں, لا میں کہیں پہ بھی ان ٹرم لوکل گورنمنٹ کا کوئی گنجائش نہیں ہے اور وہ ہم نہیں کر سکتے. اقبال بھائی نے کہا کہ ہمارے پاس تیاری کا ٹائم نہیں ہے, بالکل میں اس کے ساتھ ایگری کر رہی ہوں. اسی لیے ہم کہہ رہے ہیں کہ ابھی جو آپ ٹائیگر فورس پہ تیاری کا اور اس کے لیے خرچ کرنے کا وقت ضائع کر رہے, اس کو ضائع نہ کرے, اور وہ کام آپ جو لوکل گورنمنٹ کے نمائندے ہیں وہ آپ ان سے لے. کم از کم جو خیبر پختونخوا میں لوکل گورنمنٹ کے ہیں وہ آپ کے ہیں, تو وہ کام جو آپ کہہ رہے کہ ٹائیگر فورس سے ہم والنٹیرینلی ان سے لے رہے, تو وہ آپ ان لوکل گورنمنٹ کے بندوں سے وہ کام لے کہ گورنمنٹ, مذہبی جماعتیں, مذہبی لوگ اور جو تمام لوگ ہیں انہوں نے ایک ساتھ مل کے چلنا ہے. اگر ہم نے اپوزیشن نے, مذہبی جماعتوں نے, مذہبی لوگوں نے, تمام قوم نے ایک ساتھ اس کا مقابلہ نہ کیا تو میرے خیال میں یہ ایک ایسی عالمی وبا ہے کہ اگر ہم نے ایک قوم بن کے اس کا مقابلہ نہ کیا تو بڑا مشکل ہوگا. موجود ہے میڈم, بہت شکریہ. اب ہم اس پروگرام کے آخر میں پہنچ گئے. اگر آخر پہ کوئی ریاکشن کسی کلیگ کا ہے, نائب صاحب کا, عائشہ میڈم عائشہ کا, اقبال بھائی کا, اگر آپ کچھ لاسٹ ورڈ دینا چاہیں تو پھر ہم میں حکومتی نمائندوں کے لیے 2-3 باتیں کرنا چاہتا ہوں. میں حکومتی نمائندی کو 3 باتیں کرنا چاہتا ہوں. میں نے کل ایک پشتو ٹی وی ٹاک شو میں جو ہمارے تیمور بھائی ہیں ان سے بھی بات کی تھی. ایک بات یہ کرنا چاہتا ہوں کہ اس وقت لیڈرشپ شو کرے, اور جو پارلیمنٹری لیڈرز ہیں, وزیر اعلیٰ صاحب اگر اسمبلی کا اجلاس نہیں بلا سکتے تو پارلیمنٹری لیڈرز کا اجلاس بلائیں. نمبر 2, میں ان کو یہ مشورہ دینا چاہوں گا کہ میں ایگری نہیں کرتا کہ یہ جو لوکل گورنمنٹس ہے, میرا خیال ہے ہمارے لاز کے اندر, کانسٹیٹیوشن کے اندر ہمیں اختیار دیا گیا ہے, ہم آرڈیننس کے تھرو جو پرانی ہمارے الیکٹڈ ریپرزینٹیوز ہیں ان کو انٹرم پیریڈ کے لیے ایک آرڈیننس جاری کر کے اس کو بحال کر سکتے 3-4 مہینوں کے لیے. میں تیسری بات یہ کرنا چاہوں گا کہ اس وقت خیبر پختونخوا کے اندر جو مورٹیلٹی ریشو ہے وہ سب سے زیادہ ہے پوری ریجن کے اندر, اور باقی جو ویسٹ کے اندر ورسٹ ہٹ ایریاز ہے اسی کے برابر ہے. لیڈرشپ شو کرنی چاہیے, تمام لوگوں کو اکٹھا کرنا چاہیے. اور ایک بات یہ کہنا چاہوں گا کہ یہ جو ہمارے ہاسپٹلس کے اندر ہمارے ہیلتھ کیئر پرووائڈرز ہیں, اس وقت تقریباً 21 ڈاکٹرز جو ہے خیبر پختونخوا کے اندر پازیٹیو ہو چکے ہیں, کوئی 15 نرسز پازیٹیو ہو چکے ہیں, پیرامیڈکس پازیٹیو ہو چکے ہیں. اس لیے میں یہ کہنا چاہوں گا کہ یہ جو فرنٹ لائن سولجرز ہے اس کے لیے حکومت نے صرف سلوٹ کے علاوہ, ان کو سیریمونیل سلوٹ کے علاوہ اور کیا پلان کیا ہوا ہے کہ ان کی دلجوئی کے لیے کیا کرے کہ ان کے اندر ایک حوصلہ پیدا ہو اور وہ آگے بڑھ کے کام کرے. بہت پریکٹیکل آپ کا تجربہ بھی اس میں ہے, بڑا پریکٹیکل آپ نے تینوں باتیں کی ہیں. میری توقع جو میرے دوست بھی ہیں اور میں بڑا احترام کرتا ہوں, اقبال بھائی, میڈم عائشہ, ان سے ہے کہ آپ اس شو کے بعد جب آپ کی گفتگو ہو وزیر اعلیٰ صاحب سے تو آپ یہ کم از کم جو پارلیمنٹری لیڈرز کا اجلاس ہے یہ تو کوئی مسئلہ نہیں ہے چائے پہ بلانا ان کو, اور لوکل گورنمنٹ میں جو ریئلسٹک پروپوزلز ہیں وہ سامنے بالکل رکھنے چاہیے.
मैटर पे कुछ अगर आप कंक्लूडिंग रिमार्क्स में करना चाहें। इजलास बुलाया जा सकता है अगर हुकूमत हिम्मत करे कुछ SOPs के साथ। दूसरा, अगर नहीं बुला सकते तो डिस्ट्रिक्ट वाइज वजीर आला साहब भी बुलाए और स्पीकर साहब भी डिस्ट्रिक्ट वाइज मेंबरान का इजलास बुलाए और जो डिस्ट्रिक्ट के मसाइल है उस पे करे, क्योंकि ये लंबा अरसा चलेगा और डिस्ट्रिक्ट के जो मसाइल है वो ज़ाहिर है हमने तमाम काम टप करके नहीं कर सकते, हमने मुल्क को भी चलाना है, सूबे को भी चलाना है, लोगों के जो दूसरे मसाइल है उसको भी लेके चलने हैं। दूसरे मरीज भी है, अस्पतालों को खोलना चाहिए क्योंकि जो दूसरे मरीज है वो सफर हो रहे हैं और जो क्वारंटाइन सेंटर है उसको अस्पतालों से दूर रखा जाए, अस्पतालों के अंदर क्वारंटाइन सेंटर को ना खोला जाए क्योंकि उससे दूसरे मरीजों को वो तकलीफ हो सकती है, वो ये मर्ज ज्यादा फैल सकता है। और गवर्नमेंट को, सिर्फ गवर्नमेंट मेंबरान को नहीं, अपोजिशन को भी एतमाद में लेके आगे बढ़ना चाहिए। जी मैम आशा जी। जी, यू आर एब्सोल्युटली राइट। जिस तरह मैंने आपको पहले ही कॉन्वर्सेशन के स्टार्ट में बता दिया था कि मैं खुद CM साहब के साथ भी राब्ते में हूँ और स्पीकर साहब के साथ भी राब्ते में हूँ, एंड वी आर वर्किंग ऑन इट। और स्पीकर साहब ने और CM साहब ने दोनों ने कमिट किया है कि इंशाल्लाह बहुत जल्द ये लोग इजलास भी बुलाएंगे और इनको ऑन बोर्ड लेके, देखें ये कोविड-19 जो है इसमें पार्टी और ये इंसानियत की बात है और इंसानियत की बका की बात है और इसमें हमें अंदाजा है कि कोई भी सियासत इंशाल्लाह ना वो करेंगे ना हम लोग करेंगे। एंड we have immense respect for all opposition के जितने भी हमारे लीडर्स हैं, जितने भी हमारी लीडरशिप है, जितने भी है। एक दो बातें मैं करना चाहूंगी आपके उस पे कि I'll take the opportunity। एक तो नंबर 1 जो हमारा दिसंबर में इन्फ्लुएंजा का एक आएगा, एक फेज आएगा, उसके लिए मेरे ख्याल से इट इज वेरी इंपॉर्टेंट कि अगर अभी हम लोग जो गुजर गया है उसके ऊपर क्रिप करने और उसके ऊपर रोने पिटने से अच्छा है कि आगे के लिए हम लोग सोचे कि व्हाट कैन बी द वे फॉरवर्ड और क्या क्या चीजें हैं जो आगे हम लोग कर सकते हैं। अब तो अभी तक जो हो गया, लोकल गवर्नमेंट इलेक्शन हुए नहीं हुए, आई थिंक उसके ऊपर बात करना से अच्छा है कि हम लोग वे फॉरवर्ड की तरफ जाएं। जिस तरह मैंने पहले भी आपको कहा कि इंटरम मेरे हिसाब से जरूर होना चाहिए, इंटरम क्योंकि इसके बगैर होगा नहीं और इंटरम में जो प्रीवियस हमारे रिप्रेजेंटेटिव्स थे उनको दोबारा ही लाया जा सकता है। नंबर 2, हमारा करंट जो एक टाइम है, हम लोग हमेशा शॉर्ट टर्म इश्यूज के ऊपर सोचते हैं कि जी राशन नहीं डिस्ट्रीब्यूट हुआ, ये नहीं हुआ, वो नहीं हुआ। सेम पीपल विल हेल्प अस आउट कि हम लोग लॉन्ग टर्म जो चीजें हैं उसके ऊपर कैसे इफेक्ट, जो क्योंकि इस पेंडेमिक के रिपरकशंस तो हमें शायद 2 महीने 3 महीने के बाद समझ आएंगी कि जो एक्चुअल इसका डैमेज होगा वो अभी नहीं है कि कितने लोग मारे गए और कितने लोग बीमार हुए। ये चीजें जो है ना ये तो है ही है इनका, लेकिन जो लॉन्ग टर्म रिपरकशंस है पेंडेमिक के वो हम लोगों को 2 महीने 3 महीने के बाद समझ आएंगी। सो आर वी प्रिपेयर टू फेस दैट। नंबर 3, लोकल गवर्नमेंट का जो अभी का प्लेटफॉर्म है, अभी का जो सेटअप है, उसका ये इस टाइम का हम लोग बहुत बड़ा एक एडवांटेज ले सकते हैं। हम लोग इसको डिजिटल मैपिंग की तरफ लेकर जाएं। मैं बिल्कुल जी, मैं कंक्लूडिंग में ये आपका एक तो मशहूर हूँ कि आपने अपने यानी मसरूफियात से टाइम ने, आई थिंक एक अपॉर्चुनिटी भी मौजूद है डिजिटल मीडिया की वजह से कि हम जल्दी रिकन्वीन कर सकते हैं, जल्दी एक्शन ले सकते हैं और अपने दरमियान फासलों